आप कित चाले सवेरे पहले? अरे, एक अर्जेंट फोन आ गया, काम अटक रहा किसे का, तो मन्ने जाणा पड़ेगा जरूरी। फिर ना किमे खाया पिया, ना चा पाणी पी? ओहो, चा पाणी खातर मैं आड़े बैठा रहूं के? मेरे धोरे बहुत घणा काम है, एक बड़ी डील हो रही है, जमीन का सौदा अटक रहा है, वो करवा के आणा है। जी, आप भी दूसरां का काम की भड़क लिए जाओ हो, खुद का काम हो तो भी देख्या जावे। ओहो, दूसरां का काम कित सै? अपणा भी फायदा है इसमें। मैं कोई सौदा करवाऊँ किसे का जमीन जायदाद का, तो मेरा भी तो परसेंटेज बणै है उसमें। सच्ची? करोड़ां का सौदा है, फिर तो अपणे घणे रुपये बणेंगे। तो मैं और के कहूँ हूँ, इब 1.5-2 करोड़ की डील है आज, इसमें 1.5-2 लाख रुपये मेरे हैं। बता, नुकसान सै के अपणे के में? ठीक है, पर चा पाणी तो पी जाता। अरे उड़े पी ल्यूँगा, आगला करवावैगा नाश्ता पाणी, तू क्यूँ भड़क ले रही है? मैं जाऊँ हूँ, लेट होण लाग रहा हूँ। ठीक सै तो। हाँ बेटी। हाँ माँ। कित गया है बटेऊ? माँ, उनने कोई काम याद आ गया, कोई जमीन का काम था। अच्छा, देख ले, इस बटेऊ ने तो 1 मिनट की फुर्सत कोनी। मेरे तो न्यूए समझ में ना आवे, अक इतना सारा काम एकला जणा कुकर संभाले है। माँ, काम तो ये सदा तै न्यू ही करे है, इनने खाली बैठण की आदत कोन्या, न्यू ही लागे रहे काम के। ये सही सै बेटी, काम सै जड़े करम सै, आदमी काम का प्यारा होया करे, चाम का थोड़ी प्यारा होया करे। और के माँ, जे आज आला काम बण गया ना, तो लाखां का फायदा हो जाएगा। ले, इसा बात ने कौन पूछे? तू न्यू कर, थोड़ा बहुत काम करवा दे, मैं खेत में जा के आऊँ हूँ, तेरा बाबू जा रहा सै, वा सरसम का तूड़ा है ना, ठाया कोनी उनने। ठीक सै माँ, हो आओ आप। और के। अरे के बात है, आज का तरह चमक चांदनी हो रही है? मैं तो किते नी चमक चांदनी हो रही, मैं तो रोज की ढाल ए हूँ। रोज की ढाल कोनी, जब तो कही है मन्ने, आज तो किमी घणी सुथरी लाग रही है तू। सुबेर सुबेर मजाक शुरू हो गए। अच्छा नू बताओ, आज दुकान पर नहीं गए आप? इतनी वार हो रही। अरे दुकान पे भी इतना काम कोनी, क्यों लावणी का सीजन चल रहा है, तो नू था आराम ते चल्या जाऊंगा। ठीक सै, तो फिर नू करियो, आज तो गर्मा गर्म रोटी खाए जाइयो, ले जाण की टाल कर दियो। हाँ ठीक सै, तो बना दी फिर रोटी। ना, इबे तो चाह बनाण लाग रही हूँ, पहला चाह पी लियो, फिर रोटी बना दूंगी। ठीक सै, बना दे तो। ठीक सै। कितना घास पाड़ दिया, जिब्बे जाम आवे सै। मैं सोचा थे तमाखू के पेडे हो जाएंगे ये। कोई आ जा बूढ़ा बडेरा तमाखू। के कर रही है? किमे ना स्याणा, यो घास पाड़या था तमाखू में, किमे हो जा तो पेडे। ठीक करया, यो भी तने पाड़ ले जो बच रहा हड़ंगा ते। देखिए, पूरे किल्ले में प्याज के बढ़िया हुई सै। अरे इसमें बेरा ना क्यूकर यो खापरा रह गया। चलो, आड़ा होके जोगा तमाखू हो जाएगा। सही कहो है स्याणा, मालिक करे ना वो अच्छा खातर करे है। इब इतनी खापरी में ना तो कोई सूना डांगर बड़े, चौगरदे प्याज हो गए, अर कोई आया बटेऊ ने हुक्का भरना तमाखू हो जाएगा। एक बात बता, जै कोई बटेऊ नहीं आया तो मैं हुक्का ही ना पीऊं? अरे बावली, न्यू देख, हर साल कितना तमाखू ल्यावां हम मोल। इब के ये ला दिए तो घर का हो जाएगा, बहुत बचत होगी। हाँ, तो मैं भी न्यू कहूँ सूं, यो पीण में ही जागा, थम पी लियो चाहे बटेऊ पी लियो। अर मैं तो न्यू कहूँ, हरकत करे जा सै, आई साल एक क्यारी में तमाखू ला ले ना, घर के तमाखू बरगी होड़ कोनी। सरसम वाली पदाड़ी ठा ली के, न्यू गया था। ठा ली और इब ताई छोड़े थे वे पदाड़ी ने, ले गए। अच्छा, न्यू बता, जनक जा लिया के काम पे? ना, जनक तो घरे था इब लग तो। अच्छा, लेट हो रहा है आज ते। और वो बटेऊ? बटेऊ तो न्यू कह के लिकड़या था, कोई जमीन जमान का कोई सौदा करना सै, चल्या गया था। जनक न्यू कह था, अक माँ थोड़ा काम सै दुकान पे, तो वारी ही जाऊंगा नहा धो के न। सुथरा काम लाग रहा है, छोरा भी 5-7 किल्ले सै अपन डमाल लिया अपना। अरे एक बात बताऊं, छोरा तो म्हारा सादा ही सै, इतना समझदार कोन्या यो। जा हमने बटेऊ का सहारा ना हो ना, तो न्यू समझ ले, अक लोग म्हारे सवाद ले। यो तो बटेऊ संभाल रहा है सब क्यों। एक बात तो सै स्याणा, सब चीज कर्म्या की मिले है। बटेऊ कोनी, हमने तो बेटा मिल रहा सै, किमे भी काम हो, हमने पूछे बिना किमे करदा ही कोनी। नहीं। देख। अरे, पता के है, मिलना रहा, बटेऊ बेटा होए सै, बेटी दे के बेटा लिया जा सै। सारे तो कोनी समझे इस बात ने। हाँ, या भी ठीक कह सै। फिर इब तो अड़े लागी रहेगी कि चलेगी? ये थोड़ी दूर का और है, यो पाड़ देंगे, घरां के करांगे, घरां बहू और छोरा सै। भाई देख, मन्ने तो लाग रही है प्यास। पाणी ले रही है? हाँ, ओड़ै नीम तळै धरया, मटका भरया। चल, ठीक सै, तो मैं पाणी पी ल्यूँ, तू पढ़ ले इतणे। ठीक सै, फेर मैं भी पी ल्यूँगी, 2 मिनट मेरे गेल लाके पढ़वा दे, झोटा ला लेंगे। आ जा तो ले, पी के ने फेर लाग जांगे। चाले हैं माणस, माड़ा घाम लाग गया नी, अर तेरा मुंह लाल होया नी। आऊँ सूं, मन्नै तो आदत पड़ रही सै खेत में काम करण की। ले, 1 मिनट में सरसम ताईं गया सै, इतनी बार में घाम लाग गया, प्यास लाग गई। जनक बेटा, के बात सै, तू जावै भी वारी सै दुकान पे, तावळा ए आ जा सै। ए माँ, इतना काम ना रह रहा है दुकान पे। क्यों बेटा? ए माँ, लावणी का सीजन आ रहा है, तो आवें ही कोनी ग्राहक, तो के फायदा खोलने का इतना जल्दी? मंदा तेज तो होया ही करै मेरा लाल, कदे घणे ग्राहक आ जा, कदे थोड़े आ जा, काम तो चलता ही रहेगा। बेटा, जब तन्नै बेरा सै लामणी का सीजन चाल रहा सै, तेरे धोरै टाइम भी सै, तो अपणे भी वे 2 किल्ले आ रहे हैं भाई, उननै भी कटवा ले। बाबू, वे तो मन्नै कर राखी है बात, दोनों किल्लां की, मजदूर काटेंगे वे। कद काट? हाँ बेटा। के बातचीत चाल रही है? कुछ ना रिश्तेदार, वो लावणी की बात चाल रही है, वे गेहूं के 2 किल्ले खड़े हैं ना। ओहो जनक, मेरे ताईं कह देता, इब लग तो गेहूं काढ़ कूढ़ कर भीतर पड़ लेते। मेरे ताईं तो कहण की ढील सै वैसे। घणे माणस हांडैं हैं मेरे गैल गैल। एक फोन मारूंगा, 10 मजदूर भाजे आवैंगे। बेटा, थारे तै तो न्यूए ना कही, अक और काम घणे हैं, उन तै फुर्सत ना मिलदी। रिश्तेदार, मन्नै कर राखी है बात, सांझ तड़कै में लागण आळे हैं अपणे। आ गए जी आप? हाँ, आ गया। बेटा, जा किधर आया था? मैं तो बाबू एक प्रॉपर्टी का काम अटक रहा था, वो करवाण चल्या गया। अचानक फोन आ गया उसका, अर मेरे बिना वो काम हुआ ना था। न्यू सै मेरा पटवारी जाणकार था, तो मन्नै जाते करवा दिया वो। न्यू है बाबू, 1.5-2 लाख रुपया अपणे बण जाएंगे इसमें। अच्छा, या तो ठीक सै भाई। और के, खर्चा किमे लागै कोनी, अर जाण पिछाण नी होएगा आखर काम। थारी बड्डे लोगां गेल जाण पिछाण सै, बढ़िया काम सै यो तो। माँ, इनके बड़े बड़े लोगां तै लिंक है, न्यू बण जाए काम चुटकियां में। सही बात तो सै बेटी, अर मैं तो न्यू कहूँ, जनक भी बढ़िया काम करै सै, अर यो बटेऊ भी बढ़िया काम करै है, सुथरा काम चालण लाग रहा है, किसे की रह रह न कह कह। जी, आपने सवेरे तै कुछ भी ना खाया है, चाल के किमे खा लो। हाँ, बणा राख्या है के? हाँ, हाँ जी, रोटी सब्जी बणा राखी है। न्यू करो, थोड़ा मीठा सीठा बणा दो साथ में, हलवा हुलवा खाण का जी कर रहा आज। हाँ, हाँ, क्यों नहीं, बणा दे बेटी, थोड़े से बादाम बुदाम गेर के ना, अर हलवा बणा दे अपणा। ठीक है। जाओ बेटा, खा लो रोटी। अरे न्यू है जनक, इस तरह कोई काम अटक रहा हो तो बता दिया यार मेरे तै, क्यों तंग होया करो, मैं के काम आऊंगा। ठीक सै रिश्तेदार, बता देंगे। ये तो लामणी आली थी, बस वा होगी। हाँ, हो गया वो तो काम। अरे यार, मेरी रुमाली कित धर राखी है? चार पांच रुमाली ल्याके धर राखी है मन्नै, बेरा ना कित गेर दे है। आज कित जाओगे आप? ओहो, आदमी कित जावैगा जब रुमाली बूझेगा के? न्यू नहीं राख सके के गोज में? ओहो, घर में रुमाली का के काम? ल्यो भाई, कर ल्यो बात। अरे रुमाली का तो वो ए काम बाहर हो है, वो ए घर में हो सै। इतना फैशन तो आप ही करो हो, म्हारे बस की तो कोना घर में भी रुमाली लेके डोलना। भाई, म्हारे बस का कोनी थारे ढाळ रहणा। हम तो बढ़िया काम करां हां अर बढ़िया ढाळ रहां हां। गंवारां के ढाळ मैं तो ना रह सकता। थारा कहण का के मतलब है, हम गंवारां के ढाळ रहां हां? इसमें कहण की के बात सै, रहो ए हो थम तो। इसनै गंवारां के ढाळ रहणा ना कहवै, इसनै देसी रहणा कहवै है। हम अपणे देसी रहां हां, फालतू की चोचले म्हारे पे ना होवै। ज्ञान कोनी तो न्यू रहोगे, चोचले बताओगे। चोचले करण के पैसे लागै हैं। इब तू घणी बकवास तो करै ना, मेरी रुमाली टोह के दे, कित धरी है। ठीक सै, देऊँ हूँ। के करण लाग रहे हो आप सवेरे सवेरे? अरे यो वाईफाई लगवाया है, नेट की जरूरत पड़ती रहे है, तो मखा लगा दे भाई। यो काम तो सही कर लिया आपने। और के, आधी बार चालै है, आधी बार ना चालै। अच्छा, मैं न्यू पूछूं थी। हाँ। किरसन जी किमे ज्यादा हवाबाजी नहीं करण लाग रहे हैं? के बात होगी? के बात के, काल भी नू कहण लाग रहे थे, 1.5-2 लाख रुपया नू बण जा है, नू बण जा है। जे इतने पैसे हैं इनके धोरै, तो फिर आड़ै क्यों रहण लाग रहे हैं? अरे ऐसा कुछ कोनी, न्यू था उड़ै इनका कोई कोनी, माँ बाबू गुजरे पाछे अकेलापन महसूस होता होगा, तो माँ बाबू ने कह दी और आ जाओ, तो और आ गए जै म्हारी। वो तो ठीक सै, पर मन्ने ना लागदा ये कोई काम करते होंगे। अरे आपां ने के दिक्कत सै, काम करो चाहे ना करो, माँ बाबू ने बुला लिए तो रह लेंगे अड़े। फिर भी जी, आदमी ने कोई ना कोई काम तो जरूर करना चाहिए। ठाली बैठी ते कदे किसे का भला होया है? अरे लाग रहा काम करण, और के करेगा? इब देख ले, 2 लाख रुपये कमा लिया चपदे ही, और उसने साल में एक दो पार्टी मिलती रहे हैं। काम करणी आदमी जी नू बोर ना मारे, जिस ढाल वो मारी जा है। आपां ने के लेणा है, लाग रहा है काम करण, उसकी मर्जी है जो करेगा वो। तू नू बता, रोटी बना ली के? हाँ, बना रखी है। ठीक सै, तो ले चाय पी के फिर सब्जी सुब्जी बना ले, खा के जाऊंगा खेत में, देख के आऊंगा लागे है कि ना लागे गेहूं के। ठीक है, देख आइए। और एक थर्मोस चाह का भर दिए, जब आवांगे तो चाय भी प्या आऊंगा उनने। ठीक। डटा ही कोनी, एकली बता बंधा भी कोनी या। इसने भी बांधण खातिर दो आदमी चाहिए। न्यू कहूँ सूं। हाँ। खेत में मजदूर लागे कि नहीं? लागे, ला दिए उसने जनक ने। चोखा, यो काम तो ठीक हो गया। आंधी रड़वे तै पहले नाज घरां पड़ जाए तो। हाँ। एक काम और करिए स्याणा। एक काम तो इसे बळ के सै, जणू आगे के मैं करवावे कोन्या। दिन में 100 काम बता दे तू। फिर काम तो थमने बताऊं, और किसने बताऊं? क्यों, घर में आदमी कम सै? अरे बेटा रहा, बटेऊ रहा, उनने बता दिया कर। ओहो स्याणा, मैं थमने बता दूं सूं, और थम उनने बता दो। थारी वे ज्यादा सुन ले सै, मेरी सिफारिश कम हो जाए। गीत मत बनावे, बता के काम करना सै। बेरा सै तमने, या झोटड़ी काल ब्याह ने, जब इसने तो दियो बेच, अलबाद करे घणी। 2 सेर डोके दिया करदी, वा बेची। दूध आली मुश्किल हो रही सै इब। 4 किलो दूध हो ने, जब काम चाले सै। देख स्याणी, भैंस तो ले आऊंगा, पर इने नहीं बेचूंगा। खरणे की सै, ई की माँ तने बेरा 14 लोटे दूध दिया करती। यो खरना कुआं न कुआं मन्ने उथाले पावेगा, घाल के सिंगिया में दड़ मारेगी। ना, ना, एक बे ब्याए पाछे डांगर अपने आप राणी रस्या आ जा सै। तो स्याणा, इसके 4-5 महीने पड़े ब्याण के, इतने दूध चाहिए, कितना दूध आवे सै? कुणबा बड्डा और खर्चा घणा। एक भैंसड़ी और लिया कोई हलवी ठाडी। भैंस तो मैं ले आऊंगा, पर न्यू बता, दोवां का कर लोगे? क्यों, कर क्यों ल्यांगे? मैं रही, मधु रही, पूनम रही, तीन तीन लुगाई होया पाछे काम ना बने। चल ठीक सै, तो फिर मैं न्यू करूंगा, इब ये गेहूं उठ जा सै, उठे पाछे एक ले आऊंगा बढ़िया सी भैंस देख के। आपे होया जागा काम तो। और टाबरिया ने दूध ही ना खाना चाहिए, लुक्खा कद लग खावेंगे। चल ठीक सै, ते ये 2 दिन लाऊंगे मजदूर काटण में, कढ़वा बाद में लेंगे, मैं तड़के जाके कोई भैंस देख के ले आऊं सूं। हाँ, या हुई ना बात, मन्ने सोचा किते भैंस गोजी में ले रहा है। ना, ना, तड़के चल्या जाऊंगा, ले आऊंगा। ठीक सै, इब खाओगा ना बिना दही की रोटी, जब बेरा पड़ जाएगा अक दीना कितना जरूरी सै घरां। खा लेंगे, बिना दही की खा लेंगे। ये लाल मुंह बिना दही ना हो रहा। आजा। चल। हाँ भाई शेरू, खा ली रोटी पाणी तने? आगी? ना, शेरू गेल ना बतलाओ, ए मजदूरां के रुपये सही दिया। हाँ भाई, उनके भी पहुँचाने सै। और परिवार सगे। के बात होगी बाबू? बेटा, तू आ गया तो और बढ़िया हो गया। ले, ये मजदूरां के पैसे हैं, दे दिए उनने। मैं दे देता बाबू, मेरे धोरे ते हैं। ना। कोई बात ना बेटा, ये भी तो तेरे ही सै। चलो ठीक सै, मैं परली कानी जाऊँ हूँ। हाँ। तो देता चल्या जाऊंगा, हैं? एक बात सै, थम भी कामचोर होंदे जाओ हो। इस बटेऊ ने क्यों लजाओ सो? इसने और 100 काम सै, अपना काम जाणदा होगा। ये थारले पीछे की और जिम्मेदारी छोड़ दी। ओहो माँ जी, किसी बात करो हो? घर की जिम्मेवारी मैं नहीं लेऊंगा तो कौन लेगा, बता? बेटा, खामखा तेरा और काम खुंडेगा। मन्ने तो भी किते जाण की तैयारी में लागो हो। थम जा आओ किते जाके अंधेड़ा, ये पीसे दे दे, तेरा बाबू दे आओ। हाँ ठीक है बेटा, ले मैं दे आऊंगा। ना ना बाबू, मैं परले कानी तो जाऊंगा, देता लेकर जाऊंगा। और फिर मेरे ताई बता देते तो हमने पैसे देने की क्या जरूरत थी, मैं मेरे धोरे दे देता। बेटा, के तेरे म्हारे अलग अलग सै, हैं? हाँ, या जो बात। कुछ सै थारा ही तो सै, तेरा जनक का। हाँ, या तो सही है बाबू, अलग अलग थोड़े है अपना इस घर में। बेटा, जनक का बराबर में खड़्या है ना, म्हारे इसे में शांति सै। हम न्यू चाहवां सां कि म्हारे एक नहीं दो बेटे हैं। माँ जी, जब ताई मैं रहूँ, इतना बेफिक्र रहो, थमने कोई चिंता करने की जरूरत कोन्या। ठीक सै, जा आओ। ठीक सै। बेटा, दे आ जा। हाँ, मैं दे दूंगा बाबू, चिंता ना करियो। और दाऊ हिसाब करके दे आओ। देख, इतना समझदार बटेऊ, आपका काम छोड़ के अर पीसे देण गया है। एक बार से थारा गाम में लिकड़ना जी कोनी करे। अरे बावली, बड्डा शरीर हो रहा सै, तू मन्ने शुरू तै जाणे सै, मेरे तै धूप ना उठती। जमींदारियां का बालक सै, किते अफसरियां का कोनी। मेरे तै तो ना तो कदे माँ ने काम कराया, ना बाबू ने कराया, अर दादा मेर घणी लिया करता, वो लिकड़ने ना दिया करता मन्ने। वे माँ बाबू थे, अर मैं ब्याही आ री सूं, मैं थारा बराबर काम करूं, पर तम क्यों नहीं करते? बस तू आए पाछे तन्ने संभाल लिया, मन्ने जरूरत ना पड़ी। रहण दे, रहण दे, मक्खन ना लगावे, मेरे गेल खेत में चाल। हाँ। न्यू कर, खेत में तो तू चली जाइए, मैं के नाटू सूं, चाह प्या जा मन्ने एक कप। वा लाइन बदलनी सै, वो किला खाली हो रहा सरसों आला, उसमें पानी लगा के किमें बोआ बाई करांगे। तेरा तो वो काम हो गया, साजी काम ना करेगा तो घाम में तो मर रहेगा। चल। मैं थमने देख देख काम करे जाऊं, उड़े बैठ जाइयो चाहे। पहले चाय बना लेऊं। बना ले। चाय पी के चाल पड़ोगे ना? हाँ, चाल पड़ूंगा। पक्की बात है? पक्की। अर जे आँख लाग जा तो ठाइए मत। रहण दे, रहण दे। आहा। जल्दी जल्दी कर लो, 2 किल्ला का ठेका और ले रख्या है, फिर उड़े चालांगे। हाँ तो जल्दी जल्दी काट ले भाई। ओहो, ये सारे लेबर तो भाई लाग रहे हैं खेत में, और आज मेरे ख्याल तै सांझ तक निपटाए देंगे इनने। जनक भी ना दिख रहा कड़े है। न्यू करूँ हूँ, इनका हिसाब कर दूँ हूँ मेरले तरीके तै। हाँ भाई, कुण सा थारा ठेकेदार है? हाँ बाबूजी, मैं हूँ। तू ही है? हाँ। यार, तू अड़े बैठ्या देखण लाग रह्या, ये लामणी करण लाग रहे हैं के? ये सारे लकालवे छोड़ रखे हैं, हरे गेहूं कटवा दिए यार। बाबूजी, अब जी आधा आधा कै तरह काटेंगे, नू बताओ, थोड़े बहुत तो हरे रहेंगे तो कटवाएंगे। अरे तो फेर आ जाते, फेर काट देते बचे होड़े। के हिसाब किताब कर रखा था हमने किल्ले का? वो तो जी जनक बाबूजी से बात हो रखी है, 8000 रुपये किल्ला में। अरे क्यां का जनक बाबूजी? जनक तो दुकानदारी करा है अपने, उसने क्यां का ना बेरा। मैं हूँ बाबूजी। परली ओड़ ने 4-4 हजार में देश बिना किल्ले काटण लाग रहे हैं, तू डबल मार्जिन ले है के? कि न्यारी लावणी करवावे है? ना बाबूजी, 4000 का तो किते भी रेट कोनी, पहला आला जमाना कोनी इब, इब तो 8000 का रेट चाल रहा है। ये तो थारे मन मर्जी के रेट सैं, हमने अपना आप कर रखे हैं, इतने रेट किते भी कोनी, न्यू तड़के 10 भी मांग लोगे थम। अर मैं तो फिर भी थारे बारे में इतना सोच रहा हूँ, 4000 की बजाय 5000 किल्ले के हिसाब से दे दूंगा। अरे बाबूजी, किसी बात कर रहे हो? मेरी तो जनक बाबूजी से बात हो रखी है। अरे के जनक जनक है? कौन सा जनक है? तने बेरा है मैं कौन हूँ? मैं बटेऊ हूँ उनका। मेरे आगे वे ना बोले, अर तू ठेकेदार होके इतनी जबान चलावण लाग रहा है। मैं उस ताईं जे कम देण की कह दूंगा, जबकि इसने कहोगा, 5000 के हिसाब तै पकड़ ले चुपचाप, अर जिक्रा ना होणा चाहिए इस बात का किते, ठीक सै? बाबूजी, नू मत करो, गरीब आदमी बाबूजी, देखो कितनी लेबर लगा रखी है, पड़ता ना खाओ इतने में तो। अरे सब पड़ता खाओगा, थारी तो आदत सै। ले, ना तो भगा दूंगा बीच में। अर शाम ताईं यो कंप्लीट हो जाणा चाहिए। ठीक सै बाबूजी। और किसे ताईं के मना कहनी, कितने रुपये दिए हैं, कह दिए म्हारा हिसाब कर दिया बाबूजी ने, बस इतनी ए कहनी है तने। ठीक है बाबूजी। आए जीजी, किशन जी ना दिखे, कित गए? भाभी, आज तो एड़े ही है, किते ना गए। ना उरे तो कोनी मैं देख आई, मैं तो चाह तै आई थी, मैं रोटी खा लेंगे। फिर भाभी गए होंगे किते काम तै, उनने के एक काम थोड़ी रहवे है, 70 काम रहवे है दिन में। अच्छा तो जीजी नू बता, काम के करे हैं वे? अभी तो बताई भाभी, उनने के एक काम थोड़ी है, 70 काम रहवे है उनने। तो जीजी 70 कामां में तै एक आधा तो बता दे के करे हैं। भाभी, उनका मेन काम तो यो ही है प्रॉपर्टी वाला, तगड़ी पार्टी रहवे है, वे तो इनमें ही कमा ले हैं। अच्छा, ठीक सै तो आ जा तो तू खा ले रोटी। ठीक सै भाभी, चलो मैं ये कपड़ा धर के आऊँ। ठीक सै, तगाजे तै आ जाइए। हाँ, ठीक सै। हाँ बेटी, गए थे, तावले आगे, डट के आंदे। डट के के करां थे माँ उड़े? घर में थोड़ी ही धूल माटी चढ़ रही थी, मन्ने मजदूर बुला के वो साफ सफाई करवाए दी। अर वे तो न्यू बोले कि बाबूजी कित रहण लाग गए, दिखो ही कोनी आजकल तो, डटो दो एक दिन तो आ रहे हो। मखा भाई मेरा डटण का टेम कोन्या, मैं अड़े डट जाऊंगा तो मेरी सुसराड़ में कौन संभालेगा, हमने कौन संभालेगा? एक बात बता बेटा, आड़े के हम किते भाज के जां थे, आड़े पावें, गया गवाया रुक जाए दो चार दिन गाम में भी। बाबू, सच्ची बात बताऊं, मेरा उड़ै जी ना लागे। इब जब तै मैं थारे धोरै रहण लाग गया हूँ, मन्नै थारी बहुत चिंता रहवै है। खैर बेटा, चिंता तो हो ही जा। हाँ, तो मेरी जिम्मेवारी है बाबू। बाबू। हाँ बेटा। ये ले रुपये। क्यां के भाई? वो गेहूं तूड़ी बेच दिए ना सारे मन्नै। अरे किमे खाण जोगे राखे, सारे दे दिए? बाबू, खाण आले गेहूं राख राखे हैं मन्नै, वे भी बिना खाद के, कुआली टुकड़ी बो राखे हैं। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा, बिना खाद आले गेहूं खाण खातर राख दिए। बेटा, साल भर ताईं सध तै जागी ना। हाँ, एक भैंस और ल्यावांगे बेटा, अपना ब्योंत देख लिए गेहूं का। 1 किल्ला का गेहूं राख रखा है माँ, आराम ते काम चाल जागो। ना ना भाई जनक, 1 किल्ले गेहूं में किस तरह सरेगा? इब माँ जी भैंस ल्यावण की भी कहवै है, तो भैंस खातर भी तो फालतू गेहूं चाहिए होंगे। अर मेरा एक दोस्त सै, वो देसी गेहूं की खेती करे है, ऑर्गेनिक, तो बढ़िया गेहूं सै, ना खाद गेरे, ना स्प्रे करे। हाँ, न्यू सै, भाव थोड़ा महंगा है उसका, पर उसकी तो एडवांस बुकिंग आई रहवै है, जब टेम तो बता देंगे, तो आपां ले आवांगे उस धोरै। ओहो रिश्तेदार, यो तो शहर आळां खातर है ऑर्गेनिक, ना यो एक कुल्डी का खाद सै जो हमने गेर रखा। फिर भी ठीक सै बेटा, अगर जरूरत होगी तो तन्नै बता देंगे, ले आइए, हैं? अर बेटा जनक, तू न्यू करी ना, अपने हाथ गोचरी धर दे। बेटा, मेरा इसा बूढ़ा दिमाग सै, फिर धर के भूल जाऊंगा किते। ले, धर दे, तू धर दे। ठीक सै बाबू। हाँ। माँ, मैं भी थक रही सूं, आराम कर ल्यो जाके। ठीक सै बेटी। किमे सफर था, अर किमे तू काम करके आई, उड़ै बर्तन भांडे मांज के आई होगी, कर ले आराम। बेटा, तू भी कर ले आराम। हाँ बाबू। इसनै कड़ै आराम सै, किरा के काम लिकड़या होगा, फिर यो जांदा रहेगा। घरां सै, इतने तक कर लेगा। हाँ ले, इसनै बहुत काम सै, जिम्मेदारी बहुत ठा रह्या सै। देख ले, अपणा घरां 1 मिनट भी ना रह्या, अपनी इतनी सोच करे सै, अपणा बिना तो जी भी ना लागे। जित आदमी रहण लग जाए, उड़ै जी लागे, दूसरी जगह लागे ही कोन्या। इब हम चाहे कित्ते चले जां, कितनी अच्छी रिश्तेदारी में चले जां, कितनी देर रुक पावें हैं? बस न्यू लागदा ही कोनी अक अपनी छोरी ब्याह रखी सै इसकै। ना। जमा इसा हो रहा है, अपना ही सै जणू। ठीक सै, तैं भी कर ले आराम, ना मन्नै भी न्यू कहेगा तू लागी जबाड़ा मारने। ठीक सै तो। आ, किते जाण की सलाह है? ना, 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 किते नहीं जाता, थोड़ी देर लोटांगे दोफारी दोफारी। ओहो हो हो, लोटण तै न्यारा भी काम कर लिया कर किमे। के करवाओगी और मेरे धोरै तू? किशन जी, आप? कुछ काम था के? वो मैं चाह की कहण आया था, चाह की तलब सी लाग रही थी मन्नै। ठीक है, आप बैठो, मैं बनाऊँ। हाँ, बना ले। ये मेरे कमरे में के करे थे? जी, मन्नै एक बात करनी थी आप तै। हाँ, बोल, के बात करनी है? वो, मन्नै किशन जी किमे ठीक ना लागते। के मतलब? दिन में वे अपणे कमरे में तै लिकड़े थे और घबरा रहे थे। ओहो, तेरे भी एक आदमी के बारे में किमे सोच बढ़ जाए ना, तो निकले कोनी तेरे दिमाग में दवा। जी, मैं सही कह रही हूँ। जब मन्नै वे देखे ना और मैं उनतै बोली, तो वे एकदम धोळे हो गए। अरे, ऊँ शर्माएगा होगा रिश्तेदार। ओहो, आप भी आच्छी बात करो हो। दाऊ ढाळ घबरा रहे थे वे। और शर्माण नै कौन सा वे पहली बार मेरे तै मिले हैं? इसे घर में मैं रहूँ और इसे घर में वे रहवें हैं। मेरे तो किमे समझ में ना आ रहा, तू के कह रही है? जी, आप एक बात बताओ, अपणे कमरे में उनका जाण का के मतलब बणे है? जब उन्हें कुछ चाहिए भी था तो आवाज मार देते, मैं उरे ही थी, दूर थोड़ी जा रही थी किते। अरे, चल्या गया तो के ठा लेगा तेरे कमरे में तै? बात ठाण की कोनी, बात या है, इस घर में वे भी रहवें हैं और मैं भी रहूँ हूँ। मैं तो उनके कमरे में आज तक बिना पूछे ना गई हूँ, तो उनका के तुक बणे है? कमरे में 70 ढाल की चीज धरी हो, न्यू थोड़ी मुंह उठा के जाया जा किसे के कमरे में। तू छोड़ इब इन बातां नै, घणी टेंशन ना लिया कर। थोड़ी सी मेथी बोई थी या, कढ़ी कढ़ी में गेर ले, सारी पाक गई। आज और गेर लिया थोड़ी सी कढ़ी में, फिर इसके फल ही आ जाएंगे। माँ। हाँ बेटी। तू आड़े बैठी है, मैं तन्ने सारे घर में टोह आई। के बात बेटा? बात तो माँ इसी है, मन्ने बतांदी आणी भी शर्म आवै सै, कुकर बताऊं? किमे अच्छी बात सै के? ना ना, इसी कोई बात कोनी। तो बेटी, के बात सै फिर? मैं मेरे कमरे में जाऊं थी अर कृष्ण जी मेरे कमरे में तै लिकड़े थे अर मन्ने देखते ए एकदम चौंक गए। ए बेटी, शर्मा गया होगा तेरे ते। माँ, शर्माण नै थम भी तेरे बेटे आली बात करो हो, मैं के उसतै पहली बार मिली हूँ? फिर भी बेटी, आमी स्यामी होया पाछे शर्म आ ए जाया करे, अर फिर बटेऊ रह गया। माँ, शर्म कोनी थी, उनके चेहरे पे घबराहट थी बहुत ज्यादा। बेटी, के कहणा चाहवै है? मेरे तो समझ में ना आंदी। माँ, तू ए बता नै, मेरे कमरे में जाण का उनका के मतलब बणे है? के काम होगा उननै उड़ै? ए कोई लत्ता छिंदरा देखण नै बड़या होगा, और के काम था तेरे कमरे में बेटी? तू भी माँ समझै ए कोनी। के समझूं बेटी, मन्ने तो बटेऊ में अर जनक में कोई फर्क ना लाग्गै, मन्ने तो दोनों मेरे बेटे लाग्गै हैं। अर कदे इसी उसी कदे कोई कमी देखी ए कोनी नी। ठीक सै माँ। तोड़ ले मेथी। वह दो पेडे सोंगरी के हैं, वो और तोड़ लिए, कढ़ी में गेरांगे। ठीक। वो बहम हो गया होगा तेरा किमे चीज टोहण बड़या होगा, बटेऊ सै। इब अपणा घर का, उसने के बेरा के राखे धरगे, भूल रहा होगा। टोंदा होगा, वा छोरी बेरा कोनी कित गई, दे दे टोह के। 24 घंटे फोन में बड़या रह। अरे के बड़या रहूं था, फोन में तो मैं टाइम देखूं था। टेम खराब सै आजकल। के बात होगी? ना किमे ना, मैं न्यू कहूं थी, अपणा भी बहू बहम सा ए करे जा। के बहम कर लिया बहू ने? एक बात बताओ ना स्याणा, अपणा बटेऊ नै रहंदे कितने दिन हो गए, कदे कोई फर्क देख्या? ना, के बात होगी फिर? बेरा ना, वा बहू न्यू बोली, अक मेरे कमरे में बड़या था अर मैं आ गई एकदम, घबरा सा गया एकदम। ओहो, क्यों घबरावेगा? अरे चोर वो ना, कोई गैर आदमी वो ना, क्यां ताईं घबरावेगा वो? या वाए बात तो मैं कहूँ थी बहू ने, अक चोर कोनी वो, अपणे घर का ही सै, किमे लत्ता छिंदरा देखण गया होगा, अर एकदम वो आ गई, ज्यां तै शर्मा गया होगा। पर ना, वा न्यू बोली, बेरा ना, तू भी समझै ए कोनी नी। बावली सै या बोड़िया भी। न्यू बता, कई बार हो नी जा कि एक लिकड़ता और एक बड़ता हो, एकदम गेट के स्यामी हो जा, दोनों न्यू होवेंगे। बस धोखा लाग गया बहू के। न्यू तो मैं कहूँ थी स्याणा, अक चाणचक आ गई होगी तू आगे उसके। अरे क्यों खामखा न्यू कह, अरे जितनी बात नै कुरेदै उतनी बढ़ै। अरे या तो किमे बात ना, गेर माटी पे। सही कहवै है किमे बात ना। पर बेरा नी, मेरे भी जिंदगी चाटी सी हो रही सै। खामखा हो रही तेरे तो चाटी। स्याणा, बिगाना बालक राखणा ना, सांप खिलाणा हो सै। कई बार ना गलती हो ना, तो भी गलती लिकड़्या करे। या ए ते औरत में अर मर्द में फर्क हो सै। तू इब भी उन्हें बेगाना कहे सै। अरे जब तै न्यू कहते कि भाई बेटी दे के बेटा ले लिया तो बेगाना कित हो गया? म्हारे मन की सोच अर दूसरे की सोच के एक सी सै? घर अपणे तै चाल्या रै, दूसरे तै ना चालता, समझ गई? मैं तो किमे ना सोचूं। चल छोड़, चाह पी ली के, देगी के मधु चाह? बेरा ना, चाह तो आज ले आई कोनी ना, तो छोरी भी दे जाया करती, पापा ले चाह। अच्छा, जाए तो टेम देखा था कि भई चाह का टेम हो गया। हाँ, न्यू देखूं था, मैं कहा टाइम घणा ए हो गया, चाह आई कोनी। मैं कहूँ सूं पूनम ने चाह बना के दे देगी। दे। अक मैं ले आऊं? अपनी भी ले आइए, दोनों बैठ के पीवांगे। अच्छा, ठीक सै फिर तो। ले आऊं सूं बना के, थारी खातर तो ले आऊं मैं भी। अरे सुणै है के? हाँ। ले वे पीसे ल्या के दे। कौन से पैसे? अरे वे गेहूं आले ल्या के टेके थे अलमारी में। मेरे ते के दिए थे आपने? ठीक सै, मैं आप ले लूंगा। सुनो। मन्ने इसा लगे है, उस दिन कृष्ण जी आए थे ना कमरे में, बताऊं थी। हाँ। कदे वे इन्हीं खातर तो नहीं आए थे? बावली सै के, के चली जाए तेरे दिमाग में 24 घंटा ये? सही कहूँ जी, आप ए सोचो ना, वे अपने कमरे में क्यों आवें थे? उसने के जरूरत सै पीसां की? उन धोरै तो घणे पीसे हैं, उनकी तो एक डील में लाख 2 लाख रुपये बन जा हैं। आप पागल हो लिए, हाथी के दांत खाण के कुछ होया करे अर दिखाण के कुछ। नू बताओ मन्ने, उस दिन जब आप ये रुपये लेके आए थे, तो कृष्ण जी ने देखे थे के? देख्या के, उनके आगे की बात सै। मैं बाबू तै दे था ये पीसे, बाबू नै बोला, "तू धर ले।" मेरा बूढ़ा दिमाग हो लिया, बेरा ना कित भूल जाऊंगा। आप मानो या मत मानो, पर मेरा पक्का यकीन हो गया, कृष्ण जी अपने कमरे में हेराफेरी करण खातर आए थे। जब ये तो मन्नै देखते ही घबरा गए थे वे। मधु, मन्नै तेरे तै कई बार कह ली, अपना ये फालतू दिमाग मन्ना दौड़ाया कर, अपने काम तै काम रख्या कर तू। रामधारी के न्योंदा घाल गया ना, उसका छोरा का ब्याह सै। हाँ, हो आऊंगा। न्यू माड़ा माड़ा क्यों बोले, जाना तो पड़ेगा। अरे, जाएंगे तो सही है। माँ बाबू, मैं बाजार में जाऊँ, किमे सामान लेणा हो थारा बता दो। भाई, मन्नै तो किमे मंगाणा कोनी, तेरे बाबू नै पूछ ले। ना बेटा, के लेके आणा सै? जनक, मैं न्यू कहूँ था बेटा, वो तेरा काका बतावै था एक भैंस। देख आओ फिर। बेटा, मैं न्यू कहूँ था, जब मान ले मेरे पसंद आ गई, तो दूध धार देख के उन्हें ले आऊंगा, भी पैसे धरे थे तेरे धोरै, ल्या दे दे। बाबू, पीसे तो त्यार धरे हैं, दो खड़े पर धार देख लो भैंस की, कदे उरे खुट्टे पर दूध ना दे आके। ठीक कहवै है जनक, दो टाइम दूध धार देख ले, कदे उरे ले आ पाछै वा छोली ना पड़न दे म्हारी। अरे सणंद की भैंस सै बेटा, तेरे काका की देखी भाली है अच्छी ढाल। और रही बात एक, भाई मैं चल्या जाऊँ, सांझ के धार देख लूंगा, और ठीक लागेगी तो तू अर मैं चाल पड़ेंगे, सांझ नै खोल ले आऊंगे। ठीक सै बाबू, इब तो मैं जा आऊँ बाजार में, शाम नै चाल पड़ांगे। ठीक सै बेटा, होया। घरां ले आ पाछै कर लेगा भैंस की, हमनै करनी सै। तन्नै कही थी ना, अक भैंस लिया, भैंस लिया। फिर जब न्यू कहूँ सूं, दो टाइम देख ले, कदे लुगाई उनका माणस कर दे भैंस्यां का। अरे आजकल हर एक घर में लुगाई ए करै सै, कड़ै माणस भैंसां की करै हैं। हाँ, सारे थारे बरगे सै। हाँ, देख आऊँ मैं एक बै, हैं? देख आओ। सरकै तो इस तरह जणू इब्बे लेके जागा मन्नै गेल्ले। सुण सैनी, सामान पैक कर लिया अपना, थोड़े दिन गाम में चाल के आवांगे अपने। क्यों, अब आपके के जी में आ गई? पहले तो आप न्यू कहा करता आपका उड़ै जी ना लागे। अरे जी ना लागे तो इसका मतलब वो गाम नै छोड़ द्यां के? गाम में तो उड़ै भी जाणा पड़ेगा, भाई बंधु तो उड़ै भी हैं अपने। वा बात तो आपकी ठीक सै, पर आप तो काम खातर घर तै बाहर निकल जाओगे, मैं एकली घरां पड़ी रहूंगी, मेरा जी क्यूकर लागेगा? अरे तू उड़ै आराम तै रहिए, तेरे धोरै कोई काम थोड़े करवावै है, मैं कोई लावणी थोड़े करवाऊँ उड़ै ले जाके तन्नै, काकी ताइयां तै बतला लिए, तेरा टाइम पास हो जाएगा। फेर भी स्याणा, उड़ै घर घराण तै अच्छी थोड़ी लागूंगी, अड़ै तो फेर भी माँ अर भाभी गेल टेम निकल जाए है। ओहो, जब मन्नै कह दी थोड़े दिन चाल के आणा है, तेरा टेम ले काटने की लाग रही है। ठीक सै, तो ना मानो तो चालो फिर। ठीक सै, तो अपना सामान पैक कर ले तावले। ठीक सै, करूँ। बेटा जनक, भैंस तो मैं देख आया, बहुत बढ़िया भैंस सै अर पैस्यां में भी सूत आ रही सै। तू एक काम करे, वे पैसे ठा ल्या, चल दोनों बाबू बेटा चालांगे अर वो भैंस नै खोल ल्यावां। हाँ। ठीक सै तो बाबू, फिर वो गाड़ी आला कने फोन कर दूँ, गाड़ी ले चाल पड़ां फिर आपां। हाँ, ले चल। जब पसंद आ गई तो मेरे पसंद आ जाएगी, जब बढ़िया है तो। ना बेटा, बढ़िया सै अर पैस्यां में भी सूत सै। दूध दाध कितना सै? दूध इब तोळे 13 लोटे त्यार सै। अच्छा। हाँ। ले फिर ठीक सै, ल्याऊँ पैसे ठा के, चलना फिर। हाँ, लिया, ठा ल्या पैसे। ल्याणी है, ल्याणी सैनी। और खूब बात करांगे और बच जाएगा दूध तो। हाँ। ताजा ब्यायोड़ी सै। उनके गोर ना होती भैंस की। ठीक सै, खेचळ तो हम आपे कर लेंगे। हाँ। तीन जणी होगी। और फिर हरिया परिया की भी कमी कोनी अपने। ना, सब ठीक सै। बाबू, माँ। हाँ बेटा। हम 5-7 दिन गाम में जाके आवां हैं। के बात बेटा? ए माँ, म्हारे उसमें घरां में शादी है, तो वा अटेंड करनी ज़रूरी है। और फिर एक दो और भी काम है मेरे, वे करके आ जाऊँगा। तो बेटा न्यू चाणचक जाओ हो, पहले बताई भी कोनी, किमे तैयारी वारी कर द्या। ओहो माँ, के तैयारी करनी थी, उरे ही तो रहना है, थोड़ा दिन पाछे फेर आ जांगे। ठीक सै बेटा, भाईचारा देखणा भी जरूरी हो सै। फेर बेटी ब्याह में जा सै, एक आधा लत्ता सिंदरा बांध देंदी, पहले बता देंदी तो। कोई बात कोनी माँ। ए माँ, आड़े आवांगे हम, फेर देख लेंगे, इब जावां, लेट हो रहे हैं। बाबू। हाँ भाई। पीसे तो ना पाए अलमारी में। कड़ै गए? अरे एक बात बता, पैसे मन्नै तेरे हाथ में दिए, धरणिया तू, के तो तन्नै बेरा के बहू नै बेरा, और पैसे कित जांगे भाई? बाबू, धरणिया तो मैं ही हूँ, सुबेरे मैं लेके गया। अरे। अर इब ना पाए एक भी पीसे। ढंग तै देख ले यार जनक, उड़ै पावांगे यार, हमनै भी क्यों लेट करे, चल जाएंगे। ढंग तै देख के आया हूँ रिश्तेदार, मिले ना रे। उड़ै रपिये देखण का कोई फायदा कोनी, रपिये उड़ै सै ही कोनी। तो फेर कित पाओगे बेटी रपिये? रपिये तो आड़े ही हैं बाबू। आड़े कित तै थे बेटी पैसे? बाबू, किरसन जी धोरै हैं। भाभी, के बोलण लाग रही है? तेरा दिमाग तो ठीक सै? इन धोरै कित तै थे रुपये? जीजी, इन अलमारी में तै काढे हैं, ज्यांतै इन धोरै रुपये हैं। बाबू, जद हमनै आड़ै ना राखणे तो सीधे सीधे कह दो, अक चले जाओ आड़ै तै। हम तो पहले भी जाण आले थे, इसे झूठे इल्जाम भी क्यों लगाओ हमारे ऊपर? रुक बेटा, बेटी, बोलण तै पहले सोच्या कर अक मैं कहूँ के सूं। ए यो इस घर का जमाई सै। बेटी, तू उस दिन भी न्यू कहवै थी अक मेरे कमरा में बड़ रह्या है, तो मन्नै तो तेरा ही मन में फर्क लागै है। माँ, मन्नै बेरा था, थम मेरी बात का यकीन ना करो। या वीडियो देखो, अर इब तो यकीन आ जाएगा। मेरा शक सही लिकड़्या। न्यू करूँ, वो तो मेरी बात का कोई यकीन ना करे। वीडियो बना ली उसकी। जी, आपने क्यों करा ये सब? रिश्तेदार, चोरी करण की के जरूरत थी? यो थारा ए तो घर था, पीसां की जरूरत थी तो बता देते, हम दे देते। ए बेटा, हम के तेरे तै दूर थे? अरे तन्नै किमे चाहिए थे तो म्हारे आगे कहे, बाबू, माँ, मन्नै इतने पैसे की जरूरत सै, तन्नै सांस काढण तै पहले दें। यो करण की के जरूरत पड़ी बेटा? जी, आपने तो मैं अपने ही घर क्यां की नजरां में गिरा दी। बेटा, के कमी राख दी थी? के लको के राख्या था तेरे तै? हमने तो जनक में अर तेरे में कदे फर्क ना समझ्या, पर आज तन्नै साबित कर दिया कि जमाई जमाई हो सै अर बेटा बेटा हो सै। माँ, बाबू, तम सारे मन्नै माफ कर द्यो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। पैसा देख के मेरे मन में लालच आ गया था, ज्यां तै मन्नै यो पैसे चोरण आला काम कर दिया। बेटा, क्यों करया तन्नै इसा काम? अरे न्यू बता, रिश्त्यां तै बड्डे के रपिये हो सैं, हैं? ले बेटा, ले जा ये रपिये, के तन्नै आगे म्हारी जरूरत नहीं पड़ेगी? रिश्त्यां की जरूरत कोन्या तन्नै आगे। हाँ बाबू, मेरे समझ में आ गई। मन्नै जिंदगी में कद्दे भी मेहनत ना करी, सारी हाण सुक्की फैं फैं मारता रह्या। लेकिन आज मेरे समझ में आ गई अक अपनी मेहनत के बिना जिंदगी कोन्या चालै। आगे तो मैं कमा के खाऊंगा, कद्दे भी चोरी चकारी कोन्या करूं। न्यू कर बेटा, तू ये पैसे ले जा और अपना कोई काम शुरू कर। ना बाबू, इब तो जिंदगी में जो भी कुछ शुरू करूँगा ना, अपनी मेहनत की कमाई तै ही शुरू करूँगा, या मन्नै ठान ली। फिर बेटा, मेहनत तो उरै रह के भी कर सके है। बस माँ, इब मैं थारे पे और बोझ ना बनना चाहता। इब मैं अपने घरां रहूँगा। तम हमनै आशीर्वाद द्यो कि हम जिंदगी में आगे बढ़ सकां। म्हारा आशीर्वाद तो थारी गेल्या ही सै बेटा। स्याणी। हाँ जी। बाबू कड़ै सै? बेरा ना मन्ने तो, क्यों, किमे काम था के? हाँ, वो काका लीलू नै है ना, रामबास में एक छोरा देख्या है, बढ़िया खानदान बतावै था, 12 किल्ले आवैं हैं। अच्छा। हाँ, जब तो बाबू नै पूछूं था, काल एक बार काका लीलू गेल्या जाके देख आता। कोई ना, थोड़ी बहुत देर में आ जाएंगे बाबू, फेर कर लियो बात। हाँ, इब तो बाबू की बाट देखणी पड़ेगी। मेरै नू है, पहले पूनम के दो रिश्ते हाथ तै निकल लिए, कदे यो और ना निकल जा। लेट ना करियो इबकै देखण में, फेर क्यूकर लिकड़ जागा। हाँ, बाबू नै काल की कहूँगा, काका लीलू ती मैं काल का टेम दे आया। सही करया। नू बताओ, रोटी घाल दूँ के? हाँ, ल्या घाल दे, मैं बैठा हूँ भीतर नै। ठीक सै, बैठो। कृष्ण, बेटा, उरै आइए एक बार। हाँ माँ। अरे न्यू कहती, वा तेरी ताई एक छोरी बतावै थी, जे पसंद करै तो फोटो मंगवा दूँ उसकी। तू भी माँ रोज नई नई फोटो दिखावै है, बहम हो गया तेरै भी। बेटा, मैं तेरी माँ सूं अर मन्नै तेरे ब्याह की घणी चिंता सै। अर फेर उम्र भी तो देख। 12 किल्ले आवैं हैं माँ मेरै, सरकारी नौकरी आले बरगी वैल्यू है मेरी। मैं तो जब चाहूँ जब ब्याह कर ल्यूँ। बेटा, सौ ए छोरियां की फोटो दिखा दी तेरे तै, कोई पसंद ए ना आवै। बेरा ना राम तेरी खातर कोई बणा रह्या है अक ना, देश तै न्यारी छोरी चाहिए तन्नै। माँ, तू कोनी मानै। चल ठीक सै, मंगवा लिए फोटो। अरे, मन्नै तो तेरा ही नंबर दिया था बेटा, तू देख, तेरे फोन में आ रही होगी फोटो। ए माँ, वा फोटो तन्नै मंगवाई थी के मेरे नंबर पे? मैं मखा नए नंबर पे कुण फोटो भेजै है? देख ली, मेरै कोनी वा पसंद, कह दिए ताई नै। बेरा ना बेटा, तन्नै के चाहिए सै, के हूर की परी ब्याह के ल्यावैगा। मैं तन्नै कहूँ, हे भगवान, बेरा ना इस छोरे नै कद बुद्धि आवैगी। माँ, तू मेरे ब्याह की घणी चिंता ना करया कर। जड़ै मेरे संजोग लिखे हैं ना, उड़ै आप हो जाएगा। फालतू की चिंता करां तै के फायदा? बेटा, मैं माँ हूँ तेरी, अर जब तक तू ना ब्याह जा ना, चिंता तो मन्नै रहवैगी। छोड़ माँ इन बातां नै तो, न्यू कर, मन्नै भूख लाग रही है, रोटी घाल दे मेरै, फेर मैं संदीप आली बैठक में ताश खेल के आऊँगा। बेटा, ताश तो खेल लिए, फेर उड़ै संदीप होरी बैठक में 20-30 डिफाल्टर बैठे रहे हैं, तू लड़ाई ना कर लिए किसे गेल। ए माँ, मैं क्यां की लड़ाई करूँ था, तू फेर चिंता आली बात करै है, रोटी घाल दे तू। आजा, घाल दूंगी रोटी। पूनम, के करै है? कुछ ना भाभी, बस बैठी हूँ। फेर मेरा काम हाथ बटवा दे, आगले घर भी जाणा है अर घर के काम सारे आणे चाहिए। तो बता भाभी, के करणा है? मैं के कोई काम नै नाटूं हूँ? जब ए तो कहूँ कर ले काम, तेरा रिश्ता करण की तैयारी कर ली है तेरे भाई नै अर बाबू नै। बेरा है इस बात का तो भाभी मन्नै, थम तो बस मन्नै टपाण की सोच रहे हो। छोरियां नै तो जाणा ही पड़ै है पूनम। देख, मैं भी अपणा घर बार छोड़ के आ रही हूँ। चल आजा, मैं आटा लगाऊँ, तू सब्जी काट दे। चलो भाभी। बाबू, मेरे काका लीलू नै एक रिश्ता बताया है रामबास गाम में। अच्छा? हाँ, मेरे हिसाब तै काल ए जाया काका लीलू नै लेके, यो रिश्ता हाथ तै ना निकलना चाहिए। अरे भाई, एक बार आगल्यां तै बात तो कर ल्यां फोन पे। बाबू, तू नू कर, काका धोरै जाया, बैठ के सारी बात कर लिए। जै तेरा यो रिश्ता जचै, तो आगला के नंबर है काका धोरै, फोन पे बात कर लिए। ठीक सै बेटा, मैं रोटी खा के चल्या जा हूँ। तू एक काम कर, बहू धोरै रोटी घलवा ल्या। ठीक सै बाबू, ले रोटी घलवा के ल्याऊँ मैं। जाया पाछै बेरा ना कितना टाइम लाग जाएगा तन्नै। ए नारायण। माँ री। हाँ भाई। खेत में जाऊँ हूँ मैं। बेटा, तावला आ जाइए तू घर नै, 10 बजे तक आ लिए। क्यों, मेरे पे के करवाओगी? आज एक रिश्ता हो तेरी खातर, आ जाइए टेम तै, ठीक सै के? ठीक सै, मैं आ जाऊँगा। अरे बेटा, वो लीलू नहीं है, वो बिचौला रिश्ते करवा के रहे, वो लेके आवै लेग्यां तै। मैंने कहा तू टेम तै आ जाइए बस। ठीक सै माँ, मैं आ जाऊँगा टेम तै, तू चिंता ना कर, जाऊँ ही। देख कदे भूल जा। अरे जनक। हाँ बाबू, आ लिया? हाँ बेटा, आ लिया। बाबू, पाणी ल्याऊं के? ना बेटी, बैठ जा, पाणी ना पीणा। बाबू, किसाक था छोरा, अर घर परिवार किसाक सै? भाई, रिश्ता तो बढ़िया सै, अर घर परिवार भी बहुत बढ़िया। किल्ले भी जितने तेरे काका नै बताए थे, उतने ही आवैं हैं, और घर भी बहुत बढ़िया बणा राख्या है। फेर बाबू, एक दिन चाल के रिश्ता पक्का कर आवां? और के बाबू, जै रिश्ता बढ़िया है, फिर वार ना करो। आए पूनम, तन्ने बेटी देख लिया छोरे का फोटो, जनक आले फोन में था? हाँ बाबू, देख लिया था मन्ने। तो बेटी, छोरा तेरे पसंद तो सै? बाबू, जो रिश्ता थम मेरी खातर देखोगे, बढ़िया ही देखोगे। बस उनके दहेज की कोई डिमांड ना हो, बाकी सब तो चीज़ ठीक सै। पहले ही खोल कर लियो दहेज की तो, कह दियो उनने, म्हारा दहेज देण का ब्योंत कोनी। भाई, घर परिवार तो अच्छा सै अर ब्योंत भी अच्छा सै उनका, उस हिसाब तै दहेज मांगणा तो ना चाहिए। ठीक सै तो बाबू, काका ने कह दिए, रिश्ता हमने पसंद है, एक दिन चाल के पक्का कर आवांगे। हाँ, मैं कर ल्यूँगा बात। ठीक है तो बाबू, मैं चाय बना के ल्याऊँ आप खातर। आ जा पूनम। बना ले बेटी। ले बाबू, यो काम और सुलट जा, सारा काम बढ़िया हो जाएगा फिर। सब परमात्मा की कृपा है भाई, जड़े छोरी का भाग जोड़ राख्या होगा, उड़े ही जाएगी। राम राम ताई। अरे राम राम संदीप, राम राम। हाँ रे, आजकल तो घर कानी आंदा ही कोनी, किमे तगड़ा बिजी रहण लग गया तू तो। ए ताई, छोटे भाई का ब्याह में बिजी हो रहा हूँ। अच्छा रे। हाँ। कै दिन रह गए ब्याह के? बस अगले महीने है। ठीक सै भाई, न्यू बता, बरात कौन से गाम जाओगी? दादरी जाओगी ताई। बढ़िया ही बात सै बेटा, करो ब्याह, दो चार दिन हम भी लड्डू खा लेंगे। ताई, ब्याह तो करना ही था, उम्र हो रही है उसकी, और नौकरी लाग रहा है बढ़िया, और परिवार भी बढ़िया मिल गया। हाँ बेटा, बढ़िया है, बस रिश्तेदारी ठीक हो ना, मौज है मौज। हाँ ताई। एक बात सै भाई, ले थारा भी एक रह रहा था, दोनों भाई बराबर के हो जाओगे ब्याह थ्याई, आप अपना करो देखो। ठीक है ताई, मैं थोड़ा काम जाके आऊँ। ठीक सै भाई। ठीक। चौधरी साहब, यो सै छोरा, अर यो हमारा गरीब खाना सै, यो ही सै हमारे धोरै तो। इब देख ल्यो, थमने पसंद आया हो तो। चौधरण, मेरे तो सब किमे जब पसंद आ गया था, जब मैं पहली बार आया। आज तो मैं न्यू आया सूं, छोरा सै जनक, यो भी देख लेगा। अगर इसके समझ में आ गया, तो फिर म्हारी तरफ तै रिश्ता आज पक्का समझो। बेटा, तन्ने भी किमे जाणना हो, पूछणा हो, तो पूछ ले, अपनी तसल्ली कर लेता हूँ। जी, मन्ने भी पसंद है। अर हमने पूनम खातर जिसा घर बार चाहिए था, जमा उसा ए मिल गया। फेर भी जी, सारी तसल्ली इब्बे कर लियो ना, पाछे तो लोग भांजी मारते हांड्या करें। ना बेटा, अगर कोई इसी उसी बात होती तो हम पूछ लेते। म्हारी तरफ तै हाँ सै इस रिश्ते की। बाबू, एक मिनट। के बात हुई बेटा? देखो जी, रिश्ता तो हमने पसंद है, पर एक बात और कहनी है आप लोगां तै। हाँ, बोलो जी, के बात सै? देखो, हम दहेज के सख्त खिलाफ सां, हम दहेज नहीं दे सकांगा। कदे आगे रिश्ता होया पाछे आपकी कोई डिमांड आवे। अच्छा जी। एक मिनट जी, हम बात करके बतावां। हाँ, हाँ, हाँ जी, कर लो बात। बेटा, तू बता, तेरी तो कोई डिमांड ना है? देख ले माँ, ज्यूकर तू राजी है, मैं भी न्यू ही राजी हूँ। बेटा कृष्ण, मन्ने तो तेरे ब्याह की चिंता है, अर तन्ने इस रिश्ते की हाँ बड़ी मुश्किल तै करी है। मैं तो न्यू सोचूं हूँ, आपां ने हाँ कर देनी चाहिए। ऊँ भी परिवार अपणा तै हल्का है, सदा अपनी दाब में रहवैगा। और के माँ, भगवान ने के थोड़ा दे राख्या अपणा ताईं, सब क्यांए की मौज सै, अर दूसरां के तो अपणा घर थोड़े भरया करे। फिर हाँ कर दूँ ना? हाँ, कर दे माँ। हाँ जी, के सोच्या फिर आप लोगां ने? जी, हमने दहेज ना चाहिए। भगवान का दिया सब कुछ है हमारे। एक ए छोरा सै, सब किमे इसे का तो सै। ठीक सै जी, फिर म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का समझो। फिर ते जी, चट मंगनी और पट ब्याह कर द्यां सां, क्योंकि आगे फिर काम का सीजन भी आवै सै। हाँ, देख ल्यो जी, ज्यूकर आपने ठीक लागे, हम पंडित जी धोरै जाकर शुभ मुहूर्त लिकड़वा ल्यां हां, फिर आपने बता देंगे। हाँ, और के। म्हारी ओड़ तै सही, काल कर ल्यो जी। एक वो पंडित जी धोरै तारीख तो निकलवाणी पड़ेगी। आज इतना जल्दी हो सकै, कह दें पंडित जी नै। हाँ, और क्या। ठीक सै। ठीक है जी, राम राम। राम राम। चल बेटा। ठीक माणस लाग्गे माँ मन्नै। बढ़िया है भाई, घर में बहू आ जाएगी, मैं भी छक ली काम कर करके ना। ठीक सही, तो थोड़े दिन आज तेरा मीठा मुंह करवाऊंगी, सगाई पक्की होगी। बेटी मधु, पूनम के ब्याह की तारीख लिकड़ आई सै। किसे बेटी स्याणी सी लुगाई की लेके सलाह अर अपणे ब्याह की तैयारी कर दे। ठीक है बाबू। अर भाई जनक, तू, ब्याह के सारे 15 दिन रह गए, साया का टाइम सै। भाई, बाजे आले, हलवाई, सब नै कह दिए। ठीक सै बाबू, आप चिंता ना करो, मन्नै बेरा है के के करणा है, मैं आपै कर ल्यूंगा। बेटी, तू जा भीतर अर उस तै पूनम तै भी कह दे, अपणी तैयारी कर लेगी वा भी अपणे हिसाब तै। हाँ ठीक है बाबू, मैं समझा दूंगी उसनै। बाबू, दहेज ना लेके अगला नै अपणा काम आसान कर दिया। इब तो मेरे ब्याह का चाव अलग सा चढ़ रहा है। हाँ भाई, आज के दिन इसा परिवार मिलना बहुत मुश्किल है, जिका ब्योंत भी अच्छा हो अर दहेज भी ना ले। भाई, ना तो हर आदमी लालच करे है। हाँ बाबू, न्यू करूँ, सबतै पहले आढ़ती धोरै पीसे ल्याऊँ ही। हाँ भाई, पैसे तो लिया, चाहिएंगे पैसे तो। तो कितने लेके आऊँ बाबू पीसे? तू बेटा लिया अपणे हिसाब तै, जै कम बेसी पड़ेगी तो फेर ले लेंगे। आढ़ती तो अपणा जानकार है, के नाटेगा हमनै। ठीक सै तो बाबू, ले आऊँ मैं जाके। हाँ, लिया। पूनम, अपनी तैयारी कर ले, जो भी तन्नै सूट साट सिलवाणे हैं, सिलवा ले। ब्याह के 15 ही दिन रह गए। मेरा भाई और बाबू नै भी जम्मा घणी तावळ कर दी। इतनी भूंडी लागै थी के भाभी मैं इस घर में? नहीं, किसी बात करे है तू? रिश्ता बढ़िया मिल गया था, ज्यां करके तावळ कर दी इननै। और फिर देख, अगले दहेज भी ना मांगदे, बता इसा रिश्ता के मिले है? फेर भी भाभी, घणी तावळ करी है। आजकल इतना अच्छा परिवार पाणा कोई आसान बात ना है। कोई भी भांजी मारी पावै, ज्यां करके तावळ करी है। चल कोई ना भाभी, ब्याह 10 दिन पहले करो चाहे 10 दिन बाद, ब्याह तो करना ही है एक ना एक दिन। हाँ, बस न्यू सोच के अपनी तैयारी में लाग जाइए। ठीक सै भाभी। देख भागवान, इब इस घर में तेरा ही राजपाट सै। इतने बड़े घर की मालकिन तू ही है। अर अपणे धोरै किसे चीज की कोई भी कमी कोन्या। तू बस काम कर अर मौज ले। ठीक है जी, मैं आपकी उम्मीदां पे खरा उतरण की पूरी कोशिश करूँगी। तन्नै किसे भी चीज की जरूरत हो तो मेरे ताईं कह दिए। बाकी माँ का थोड़ा ख्याल राखिए। माँ थोड़ी छोयली है, लेकिन दिल की बहुत साफ सै। ठीक है जी, आप चिंता ना करो, मैं माँ की सेवा में कोई कमी ना छोड़ूँ। बस मन्नै तेरे तै यो ही चाहिए, बाकी धन माया किल्ले तो भगवान नै बहुत दे राखे हैं। ठीक है जी। ठीक सै, कर ले तू घर का काम, मैं थोड़ा रेस्ट कर ल्यूँ, रोटी खा के खेत का गेड़ा मार के आऊँगा। ठीक है जी। कर ले। किसन नै न्यू कही थी कि गंडासा नै ढंग सिर ला दे, पाड़दे तै देर ना लागी, पर जचांदे न्यू रे काढणे पड़े हैं। के बेरा कै दिन में जचा होगा। ताई राम राम। राम राम बेटा, आजा। और ताई, तगड़ी है के? हाँ बेटा, तन्नै देख ली तो तगड़ी ए सूं। ताई, एक बात तो है, थम भी छुपा रुस्तम निकले। ब्याह पहली आया म्हारै अर कर गए थम। बेटा, म्हारा तो के था, ऊपर आला है जोट मिलाणिया। बस बैठ गया सूत। फिर बहू के घर आले नै घणी तावळ कर दी, बस कर दिया हमनै ब्याह। ठीक है ताई, ब्याह तो करना ही था, दो दिन आगे पीछे सही। तू बता बेटा, थारे के चाल रहा है? ताई, म्हारै आज कढ़ाई चढ़ेगी, मैं तो थारा सिलेंडर लेण आया था, एक्स्ट्रा बताया थारा एक। हाँ बेटा, सिलेंडर तो सै म्हारै, मैं कृष्ण नै बुलाऊँ हूँ, वो दे देगा। कृष्ण रे, आइए बेटा एक बार। हाँ माँ। अरे संदीप, के ढंग है भाई? बढ़िया भाई कृष्ण। तू भी यार ब्याह होया पीछे भीतर ही भीतर रहे है, बाहर लिकड़े ही कोनी। अरे के भीतर रहा था, रोटियां बांटण बैठा था, फिर रोटी खा के खेत में जाणा था। संदीप है, जो काम आया वो तो बता दे कृष्ण नै। अरे भाई कृष्ण, आज कढ़ाई चढ़ेगी, मैं सिलेंडर लेण आया हूँ यार। हाँ तो ले जा, मन्नै तो भरवा के धर राख्या है भाई। अर मैं तो न्यू कहूँ था, आज खेत में के करेगा तू? उड़ै हलवाइयां धोरै संभाल काम नै, चल। अरे खेत में एक गेड़ा मार के आणा जरूरी है भाई, फेर शाम ताईं तेरे धोरै हूँ। चल ठीक सै, तावळ करके आइए थोड़ा। ले चल भाई, तन्नै सिलेंडर ठुआ द्यूं फेर। हाँ भाई, रोटी भी खा ले, मन्नै भी भूख लाग रही सै। हाँ, रोटी बण गई होंगी माँ, लाग रही थी वा। स्याणे। आ गए आप? हाँ, आ तो गया। आज की मेरी तबीयत सी ठीक ना लाग रही, बुखार की शिकायत सी लाग है। तो फिर डॉक्टर पै तै दवाई ले आंदी होणी। दवाई कित तै ल्याऊं, पीसे तो कोनी। क्यों, दिहाड़ी ना मिली? ना, न्यू बोल्या सोमवार नै दूंगा। फिर सोमवार के तो कई दिन पड़े हैं इब्बे। घरां कोनी पड़ी के कोई गोली दवाई? देखणी पड़ेगी जी गोली तो। देख, जै कोई पड़ी हो तो ल्या के दे। ठीक सै, देखूं मैं। अरे। लो जी, या दवाई है। ले, जिसी भी सै, लेके गोली आराम करूँ मैं तो। ठीक सै। अरे सुणै है के? लासी बच रही है के? हाँ, बच तो रही है। हाँ, तो एक मग्गे में लासी घाल कर उसमें नून गेर दे, थोड़ी बर्फ गेर दिए, गर्मी घणी बहुत हो रही है। स्याणा, बर्फ तो कोन्या, अपणा तो फ्रिज ए काम ना कर रहा, सारा का सारा दूध और खराब हो गया। क्यों, फ्रिज क्यों ना काम कर रहा? बेरा ना, चाल्लै भी है, पर कुछ भी चीज ठंडी ना कर रहा। कई साल पहले लिया था, इब तो यो भी जवाब देण नै हो रहा है। तो फिर न्यू करो, किसी मिस्त्री नै बुला के दिखा दो इसनै। ठीक सै, न्यू कर तो लासी में मटके का पाणी गेर ले, थोड़ा सीळा हो जाएगा, फिर जाऊंगा मिस्त्री धोरै। ठीक सै, ल्याऊं। पुराणा हो गया फ्रिज, फ्रिज की भी कोई गलती कोन्या। देख ले, कृष्ण नै मैं न्यू कही थी, मजदूर ढंग के ल्याइए रै। दारू पिए पाछै न्यू ना बेरा गठड़ी कित कित खुलै, मैं पनीर, मैं अड़ंग बड़ंग अर बेरा कोनी। सारी तूड़ी आधी खिंडा दी रेता राता में। के खावेंगे डांगर, छाण छाण के गेरणी पड़ेगी। कृष्ण, कृष्ण। आ जा रे, कृष्ण तो कोनी भाई। ताई, यो सिलेंडर ले आया था थारा। आड़ै दे दे बेटा। ले ताई, भरा ले गया था, भरा ही टेक दिया है। ठीक सै बेटा, और बता, किसा के निमट गया ब्याह? बढ़िया निपट गया ताई। और बहू के के ल्याई दहेज में? भतेरा सामान ल्याई है ताई, जो जो होया करै सारा ल्याई। डबल बेड, सोफा, मेज, कुर्सी, वॉशिंग मशीन, सिलाई मशीन, अलमारी, संदूक, अर ताई एसी भी ल्याई है। वाह बेटा, मौज कर दी रै, थारा तो ठाडा घर भर दिया बहू नै। हाँ ताई, आगलां का बहुत ठाडा ब्योंत सै। अरे बेटा, बढ़िया सै, इसा रिश्ता तो किसे भाग आळा नै ही पावै। हाँ ताई, सब बढ़िया हो गया, पर तू न्यू बता, थारै के के आया ब्याह में? अरे बेटा, हमनै तो दहेज की मांग करी ए ना, फेर भी जिसा उनका ब्योंत था, उसा तो उननै दे दिया। ताई, दीखता तो कोन्या किमी, जिसा थारा पहले ही था उसा ही आज सै, कोई गाड्डी लड्डा भी ना दीख रहा। अरे बेटा, कोनी था उनका ब्योंत, इब तेरे तै के लकोणा, कती गरीब घर की सै कृष्ण आळी बहू, बरात भी कती छोटी सी गई थी, तू ए देख ले, तू के गेल्यां ना था? हाँ ताई, उनका घर देख के लाग गया था अक माड़ा ब्योंत सै उनका। चल ठीक सै ताई, चालूं मैं, घणे ही काम करने हैं। ठीक सै भाई। ठीक सै ताई, राम राम। हे राम, इसी बहू तो म्हारै आणी थी। गाम के सामने चौड़ी छाती करके चालूं। माँ, आज सब्जी के बणाऊं? मन्नै छो के दे। के हो गया माँ जी, आज छो में क्यूकर बोलो हो? और के तेरा आरता तारूं? तेरी वजह तै सारा गाम कै आगै नाड़ नीची हो रही मेरी। माँ, मन्नै इसा के कर दिया? ए, इस तै ऊपर के करेगी? कती नंगे बुच्चे घरां की आगी म्हारे घर में, ना कुछ लेण नै तो ना कुछ देण नै। माँ जी, आज ये लेण देण की बात कड़े तै आगी? ये लोग जो पूछै हैं ना, अक थारी बहू के ल्याई सै, म्हारे धोरै कोई जवाब कोनी। नाड़ शर्म तै नीची झुक जा है। दुनिया की बहुआं नै देख ले, बिना कहे सब कुछ लियावै। अर एक तू है, किम्मे भी ना लेके आई जो हम गाम नै दिखा सकां। माँ जी, मेरे बाबू नै तो दहेज की पहले ही खोल कर दी थी, म्हारा ब्योंत ना था। अर जै थमनै दहेज आळी बहू चाहिए थी, तो थमने इस रिश्ते की हाँ ए क्यों करी? ए, हमने के बेरा था अक थारी कती ए शर्म उतर जाएगी। थारे घर क्यां नै तो जमा ए किमे कोनी दिया। माँ जी, जब दहेज ना देण की बात हो ही ली थी, तो फिर के देणा था? तो न्यू कर, जाके अपना काम कर ले। जितना मेरे सामने खड़ी रहेगी ना, मेरा पारा इतना ऊंचा चढ़्या रहेगा। अरे क्या क्या हो जाएगा मेरे हाथ तै। चली जा आड़े तै। माँ री। के है रे? खा ल्यो माँ नै। एक तो वा न्यूनतम माँ माँ लाए राखै है, ऊपर तै तू और आ गया मैं मैं आला। के हो गया माँ? क्यूकर लाल ताती हो रही है? पूनम गैल किमे बात होगी के? अरे मैं तो खुद ए शर्म में मर रही सूं, नाड़ ठा के तो चाल नहीं सकती गाम में। क्यों माँ, इसा के हो गया? अरे तेरी बन्नो ल्याई सै के किमे, जो हम दुनिया नै दिखा सकां? जब लोग पूछें हैं अक बहू के ल्याई सै, किमे जवाब सै के अपणे धोरै? हाँ माँ, या बात तो तू ठीक कहवै है। या बात तो मेरे तै भी कईयां नै पूछ ली, पर मेरा तो मुँह ही ना खुलता। 12 किल्ले आल्यां नै तो दुनिया गाड्डी ताईं दे दे सै, अर या महाराणी साइकिल ताईं ना ल्याई। लोग न्यू और सोचैं हैं अक कृष्ण में किमे कमी होगी, जद्दे तो बिना दहेज के अर इसे तावले रिश्ता कर लिया। ठीक कहवै है माँ, इस बात नै जमा बिरान माटी कर राखी म्हारी गाम में। पर इब के करां, लोगां का मुँह बंद क्यूकर करां? बेटा, इब तो नाक कटणी थी, वा ले ही कट मारी। चल छोड़ माँ इन बातां नै, न्यू बता, वो मिस्त्री आण आला था फ्रिज ठीक करण खातर, आया कि ना? आड़ै ना आया कोई भी। यो फ्रिज भी दो तीन मिस्त्रियां ताईं दिखा लिया, ठीक होण का नाम ए ना ले रह्या। इस बन्नो नै खराब करया होगा, इस तै कह नया मंगवा ले, आप ल्या के देंगे इनके घर आले। इनके घर आले ल्या के देंगे? क्यों, ल्या के क्यों नहीं दे? जोर दे के कहोगा तो आ ए जागा, तू भी दबाव दे, मैं भी दबाव देऊं। रिश्ता टूटण तै डरदे आप ए ल्या के देंगे। ठीक सै, न्यू ही करांगे माँ, तू भी कहिए और मैं भी थोड़ी जोर दे के कहूँगा। बाबू। हाँ भाई। पिलसण मिल ली के तन्नै? ना भाई, मन्नै तो ना मिली है, के करेगा? वो बाबू, नू थी, दुकान आले के दे दिते। तन्नै दिहाड़ी ना मिली है? हाँ बाबू, आज मिली है दिहाड़ी तो। बेटा, न्यू कर, इनमें तै 500 रुपये तो मन्नै दे दे, अर बाकी तू दिया जिसके देणे हैं तन्नै। ठीक सै बाबू, लो। कर दूंगा मैं हिसाब दुकान आले का। कर दे। तू के सोच रही है अक इस घर में सारी चीज खराब करते रहोगे अर हम भुगतते रहांगे? रिफंड की कमाई ना आ रही, जो कुछ भी जोड़या है ना, बहुत मेहनत तै जोड़ राख्या है। जी, आप नू क्यों बोलो? मैंने के खराब कर दिया? यो फ्रिज खराब किसने करया है? तन्ने नहीं करया तो तेरे बाप ने करया है, हैं? आप तै ना खराब होया यो, तेरे आंदे बड़ा खराब हो गया। और दो बार सबमर्सिबल की मोटर खराब कर ली तन्ने, कह दे वा भी तन्ने ना करी। तो जी, मैंने के जानबूझ के करी थी, वो गलती तै लाइट टू फेस की आ गई। तू रहण दे बस, घणी ना बोल, ना और खावेगी मेरे पे। मेरी बात सुन ले, अपने घर क्यां नै कह के अर यो फ्रिज नया मंगवा दे, ना तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै माँ, कह दूंगी मैं। तो इब्बे फोन कर अर कह म्हारे स्यामी, ले। एक बात और सुन, जब फालतू किमे उन तै बता ना, तो देख लिए फिर, आड़े तू है और आड़े हम। हेलो भाई। हाँ पूनम, तू ठीक सै? हाँ भाई, मैं तो ठीक सूं। थम सारे ठीक सो ना? हाँ, सारे ठीक सां। भाई, थोड़ा सा काम था। बोल, तेरे काम नै के नाटां हम? भाई, मेरे पे फ्रिज खराब हो गया एड़े का, जे थम नया फ्रिज ल्या द्यो तो। फ्रिज हमने ल्याणा पड़ेगा ये? भाई, यो मेरे पे खराब होया है अर मैं ना चाहती कि मेरी वजह से कोई बवाल हो। अर तेरे जीजा नै अर मेरी सासू नै तो बेरा भी कोन्या कि या मेरे पे खराब होया है। ठीक सै, जै तू कहे है तो बाबू गैल अर तेरी भाभी गैल बात कर ल्यूँ हूँ, फेर करूँगा कोई जुगाड़। हाँ भाई, जरूर करिए, थोड़ी समझिए मेरी दिक्कत नै भी। ठीक सै पूनम। बोल दिया मैंने मेरे भाई तै। ठीक करया, तन्ने तेरे माड़े दिन टाल दिए फ्रिज मंगवा के। अरे, एक हफ्ते के भीतर फ्रिज आ जाना चाहिए, नहीं तो इस घर के दरवाजे तेरे खातर सदा के लिए बंद हो जाएंगे। स्याणी, आज पूनम का फोन आया था। ठीक तो सै वा? मन्ने तो ना लगता उसकी बात तै वा ठीक हो। क्यों, आपने के लाग गया इसा? आज उसने मेरे तै नू कह्या, मेरे पै फ्रिज खराब हो गया, थम मेरे तै नया फ्रिज ल्या के दो। फ्रिज हम ल्या के देवांगे नया? हाँ, उसने तो नू ही कही है। आपने बाबू गेल बात करी? ना, बाबू तै बात ना करी है। तो स्याणा, एक काम करो, पहले बाबू तै बात कर लो इस बारे में। सही कहवै है, चाल बाबू तै ही बात करांगे। बाबू। हाँ भाई। वो आज पूनम का फोन आया था। वा नू कह, मेरे तै फ्रिज खराब हो गया भाई, नया फ्रिज ल्या के दो थम म्हारे ती। फ्रिज क्यूकर खराब कर दिया उस छोरी ने? बाबू, मेरे तो नू समझ में ना आंदा, हम क्यों फ्रिज ल्या के देवां? या बात भी ठीक है बेटी, दहेज की तो कोई बात हुई है कोन्या। एक बात हो सके भाई, वो फ्रिज उस छोरी धोरे खराब हो गया होगा अर वा अपनी गलती का पछतावा करना चाहती होगी, ज्यांतै तेरे तै बोल दिया होगा। हाँ, या बात हो सके है बाबू। कोई बात ना बेटा, जो तन्ने पैसे मिलने हैं ना, उसका तू एक फ्रिज लेके पहुंचा दे छोरी धोरे। न्यू कह्या करे, छोरी ने दिया ओड़ तै किते न किते काम में आवैगा। अर ऊं भी हमने उन तै पहले कुछ ना दे रख्या। हाँ जी, मन्ने भी न्यू लागे है, पूनम पे खराब हो गया होगा, ज्यांतै कह रही वा, दे देवां उसने फ्रिज। ठीक सै तो बाबू, मैं पहुंचा दूंगा फ्रिज। पहुंचा दे भाई। आए माँ, इसके पीहर आळां ने तो सच में ही भेज दिया फ्रिज। सही तो सै। अर मैं तो न्यू कहूँ, इब पाछे किमे भी चीज की जरूरत पड़ेगी, कोई भी सामान होया, इसके पीहर आळ्यां पै मंगवावांगे। हाँ, सही कहवै है, या न्यू दाब के राखणी पड़ेगी, जब काबू में आवैगी। बेटा, तू चिंता ना करे, मैं तेरी गेल्या हूँ, जो करना है ना, कर। ईब अपणा घर तै 1 रुपया भी नहीं लाणा है, जो भी किमे सामान होगा, इनका घर तै होगा। ठीक सै माँ। बस तू खींच के राखिए, फिर ये काबू में आ जाएंगे। आपां जो कहांगे, वो ही करेंगे। ठीक सै। स्याणा, वो सुनार आया था, उसके भी 10,000 रुपये देणे हैं। अरे फ्रिज ले पाछे रुपये ही ना बचे अपने धोरे, जिसके देने थे उसके भी ना दिए गए। इब तो अगले महीने पे बात गई आ। दुकान के भी ना दिए गए के? ना, कड़े दिए गए। नू सोची थी दुकान के दे के किमे बचेंगे, आधे बधे सुनार के दे दूंगा, पर कौन सा काम भी ना बण्या। नू तो काम ना चाले स्याणा, मैं भी सिलाई का काम शुरू कर दूँ के, 2 रुपये घरां तो आवेंगे। स्याणी, सिलाई मशीन खातर भी पीसे चाहिएंगे, वे कड़े तै आवेंगे? कोई ना, पैसे हुए पाछे सिलाई मशीन ले आइयो, फिर बाद में सूट सिलण लाग जाऊँ मैं, किमे तो आमदनी आवैगी। मैं तो तने किसे काम तै ना नाटूं, कर लिए, पर अपना यो ब्योंत नाटै है। कोई ना, मैं थोड़े दिन और रुक जाऊंगी। ठीक सै। लो जी, चाय पी लो। के हो गया जी? या कोई चाह है? मैं बताऊंगा तन्ने के हो गया। तो मारो क्यों हो? चाह मैं और बना ल्याऊंगी। अरे मन्ने ना पीणी चाह। बेरा ना कित तै पल्लै पड़गी मेरे, नंगड़ घरां की। 12 किल्ले आवें हैं मेरे, गाड्डी मिली थी मन्ने ब्याह में, पर बेरा ना मेरी अकल कित चली गई थी जो मन्ने तेरे तै रिश्ते की हाँ कर दी। बात चाह पर तै गाड्डी पे कित तै आगी जी? इब बात न्यू ही आवेगी, जब तक इस घर में नई बुलेट ना आ जाती ना, तेरे ऊपर न्यू ही थप्पड़ बरसेंगे। क्यों जी, बुलेट मैं कित तै ल्याऊंगी? अपने घर तै लेके आ, 12 किल्ले आला बटेऊ टोह रख्या उनने, एक बुलेट का जुगाड़ ना कर सकते के? देखो जी, आपकी डिमांड दिन ब दिन बढ़ती जा रही है। जब मेरे घरकां ने खोल करी थी कि हम दहेज नहीं देवांगे, तो अब दहेज की डिमांड क्यों? म्हारी मर्जी। और तू न्यू ना मानै तू। ना मारो जी, छोड़ दो मन्ने। चल। बताऊं तन्ने, हाँ? माँ, मन्ने तो खूब मार पिटाई कर ली, पर वो बुलेट खातर अपने घरां कहण ने तैयार है कोन्या। अरे तू एक काम कर न कृष्ण, सारा सामान की लिस्ट बना के इसका हाथ में दे दे अर घर तै दे काढ़, आपां ना देंगे। अर जब तक सारा सामान लेके ना आओगी ना, घरां ए ना बड़न दिए। माँ, यो किम घणा नहीं हो जाएगा के? अरे कुछ घणा ना हो, आप देवेंगे, अर ना देवेंगे तो घरां रह जाएगी। तन्ने रिश्ते की कमी है के, छोड़ देंगे सुसरी ने? अर जब घरां बैठगी तो शर्म के मारे आप ल्या के देवेंगे। सही कहो है माँ, न्यू ही करूँ हूँ तो फिर। और के? लिस्ट बनाकर इसका हाथ में दूँ पकड़ा। मार धक्के। न्यू करूँ। मैं तो कहण जो कोनी, न्यू कह देंगे सासू मारे ना, मैं तो इब ना कदे की चोटी पकड़ के बिठा के मारूँ है। तू डट जा माँ, मैं संभाल लूँगा इस मामले ने। बहू काबू की कोनी। बाबू। ए? बाबू। ए मेरी लाडो, क्या होया? तू रोण क्यों लाग रही है? ये क्या हाल बना रखा है मेरी बेटी ने? बाबू, मैं उनने घर तै काढ दी। अर यो देखो, इतनी बड़ी सामान की लिस्ट बना के दी है। न्यू बोले, जब तक यो सामान ना लेके आवे, म्हारे घरां ना बड़ जाइए। अच्छा बेटी, किसे माणस सै ये? ये जब सारी बातां की खोल हो ली थी, अर फेर मेरी बेटी ने तंग करण लाग रहे हैं। तू एकदम न्यू क्यूकर? क्या हो गया बेबे, तू रो क्यों है? भाई, मैं उन दहेज के लालचियां ने घर तै काढ दी। अर या देख लिस्ट, न्यू बोले, सारा सामान लेके आवे ना तो घर में बड़िए, ना तो तेरी इस घर में कोई जगह कोन्या। जब उनने फ्रिज मांग्या, शक तो मेरे जब्बे हो लिया था। बाबू, उनका इलाज करना पड़ेगा, नू कोनी माने वे। के करेगी तू? अपने हाथ में के सै? जब यो सब सामान ना दिया ना, तो वे अपने तै रिश्ता तोड़ देंगे। अर फिर अपनी पूनम कित जागी? इब थम देखो तमाशा, सबक तो उन्हें मैं सिखाऊंगी। कृष्ण। हाँ माँ। देखिए गाड़ी का खुड़का हो रहा अपना बारणा, किसी गाड़ी डटी। देखूँ हूँ माँ। राम राम रिश्तेदार। राम राम। जो जो सामान थमने मंगाया था ना, सारा ले आई हूँ गाड़ी भर के। अच्छा। ए माँ, तावले बाहर ना आके देख, तेरी बहू सारा सामान ले आई है। हाँ, हाँ, ये तो सच्चे गाड़ी भर ल्याई। घर बेच्या अक डाका मारया किसे के? ठीक सै साले साहब, आप भीतर ने चालो, मैं आऊँ हूँ, बैठो इतना। हाँ, आ जा। मौसी, इस घर में किसे भी सामान की कोई कमी ना है, फिर भी थमने इतनी लंबी लिस्ट बना के दे दी पूनम तै। बेटा, दहेज का सामान का मजा ही न्यारा हो सै। माँ, कुछ कोनी लेके आए ये, म्हारा फद्दू बनाया है इनने। ये देख, खिलौने लेके आ रहे हैं। हैं? खिलौने? आड़े खिलौने की दुकान लानी थी के? यो के मजाक सै बहू? जिसा मजाक थमने म्हारी गेल्या करया है, उसे मजाक हमने कर दिया। मेरी बात सुन ल्यो, एड़ियां के थूक ला के और जिस मुंह तै आए हो ना, उस मुंह तै उल्टे चले जाओ, ना मैं भूल जाऊंगा थारी म्हारी कोई रिश्तेदारी है। रिश्तेदारी तू पहले ही भूल रहा है। जै तन्ने अपने घर आली की कदर होती ना, तो आज इसने दहेज के तराजू में ना तोलता। पूनम, इस घर में तू जब्बे रह सके है, तू सारा सामान दहेज का और गाड़ी लेके आओगी, ना तो इस घर में तेरी कोई जगह कोनी। चल। माँ, माँ, क्या करण लाग रही है? तेरे तो बता दी ना, गाड़ी लेके आइए। वाह चौधरण वाह, गाड़ी गाड़ी नहीं, जहाज खड़्या करवा दूं तेरे बारणे। शर्म तो नहीं आई होगी थमने? भगवान ने इतना सुथरा ब्योंत दे रखा है, फिर भी इन गरीबां के भरोसे बैठ्या हो अक ये थारा घर भरें। थमने बेरा भी है, दहेज मांगना कितना बड़ा कानूनी जुर्म है? पर साहब, हमने दहेज ना मांग्या। ताई, या एक्टिंग ना किते और करिए, पुलिस में हूँ मैं। थारे बरगे दहेज के लालचियां ने दूर ते ही पिछाण लिया करूँ मैं। थारे धोरै के सबूत सै कि हमने दहेज मांग्या है? सबूत की बात करे तू? यो देख, इसमें तेरी सारी करतूत रिकॉर्ड होगी है। इब तेरे धोरै बचण का कोई रास्ता कोनी। ईब थम दोनों जेल में सिड़ोगे, ना थमने थारे किल्ले बचा सकते अर ना थारा ब्योंत। ना साहब, हमने जेल में ना ले जियो, माफ कर दो। हाँ साहब, म्हारे तै गलती होगी, आज तै आगे कोन्या करां इसे काम। माफी उन तै मांगो जिनका थमने दिल दुखाया है, जिस पर दहेज खातर अत्याचार करे हैं। बेटी, माफ कर दे। हाँ स्याणी, माफ कर दे हमने, हम तेरी काली गऊ सां। आज पाछे न्यू ही करांगे ज्यूकर तू कहेगी। देख लो, फेर कदे बुलेट अर गाड़ी मांगो। ना, कोन्या मांगां। बहुत तावली अक्कल आगी तमने तो। चौधरी साहब, हम दुनिया की देखा देखी में आगे थे। जब दुनिया की बहू दहेज ल्यावै थी अर म्हारे धोरै कोई जवाब ना था, तो हम दिखावा करण खातर पूनम के ऊपर दहेज का दबाव बनाना शुरू कर दिया। माफ कर दियो जी हम। हाँ जी, इब बात समझ में आगी म्हारे, माफी दे दो हमने। कदे भी लोगां आगे दिखावा करण खातर अपना घर नहीं उजाड़ना चाहिए। गलती तो थमने करी है और उसकी सजा भी थमने मिलनी ए चाहिए। लोगां ने दिखाण खातर थम किसे की जिंदगी खराब करोगे? गरीब घर के ऊपर दहेज का दबाव बनाओगे? इसकी सजा तो थमने मिलेगी। चलो थाने में। ना बाबू, इनने जेल में मत भेजो। जरूरी इनके अक्कल लगाणी थी अर वा गई लाग। दरोगा जी, एक मिनट। दरोगा जी, न्यू बताओ, इनने जेल में भेज देंगे तो हमने के मिलेगा? म्हारी बेटी की तो फिर भी जिंदगी खराब होगी। दरोगा जी, इनने माफ कर दो। अर बेटी, तू बात सुन ले, अपने फर्ज ते तो उल्टी हटिए मत, अर आगे ते जै ये तने दुखी करें, एक बार फोन कर दिए, ईब के माफ नहीं करांगे तुमने। ना चौधरी साहब, हम अपनी बेटी बना के रखांगे। अर दहेज का तो नाम भी ना लेवां, कोई पड़ोस में भी कहोगे ना, उनने भी ना या शिक्षा देवां, तुम दहेज ले लो। चौधरी, ये संस्कार जोड़े जा हैं, म्हारी आगे ते बेल चाल है। अरे जै सब ही दहेज के लालच में पड़ गए, तो यो संसार क्यूकर चालेगा? गरीब आदमी की बेटी क्यूकर अपने बारणे तै उठेंगी? दरोगा जी, कर दो माफ इनने। कोई बात ना जी, मैं तो आपकी शिकायत पे आया था, जब थम अपनी शिकायत उल्टी ले हो। हाँ, हाँ, हाँ जी। आगे तै मन्ने शिकायत नहीं मिलनी चाहिए। जी। ठीक है जी। चलो बेटी, चलो, कोई बात ना चौधरी, गेरो माटी इन सारी बातां की।